अथ माँ ब्रह्मचारिणी देवी स्तोत्र ध्यानम्। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलु धरा ब्रह्मचारिणी शुभां। गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधानं ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां। पद्मवदना पल्लवाराधरा कान्तकपोलापनिपयोधरां कमनीया लावण्या इस्मे मुखी निम्ननाभिनितम्बनिं। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि
भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी
चारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि
तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्।
नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं
धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्।
शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी
शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्।
तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी
चारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं। धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी। शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं। ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं। धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी। शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं। ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं। धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी। शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं। ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं। धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी। शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं। ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं। धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी। शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं। ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं। धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी। शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं। ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं। धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी। शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं। ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि
नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी
चारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि
भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्